बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरतुल इखलास हिय सूरतुन मक्किय्यतुन वक़द तहद्दसत अन सिफ़ातिल्लाहि अज़्ज़ व जल अल वाहिदिल अहद अल जामि' लिस्सिफ़ातिल कमाल अल मक़सूद अला दवाम अल गनी अन कुल्लि मा सिवाहु अल मुनज़्ज़ह अन सिफ़ातिन नक़्स व अनिल मुजानसा वल मुमासला। व हाज़िहि सूरा तरुद्दु अला नसारा अल क़ाइलीन बित्तस्लीस व अला अल मुश्रिकीन अल्लज़ीना जअलू लिल्लाहि ज़ुर्रिय्यत वल बनीन व अला अल यहूद कज़ालिक अल्लज़ीना यज़ुन्नून अन्ना उज़ैर इब्नुल्लाह। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुल हुवल्लाहु अहद। ऐ क़ुल या मुहम्मद लिहाउलाइल मुश्रिकीन अल मुस्तहज़िईन इन्न रब्बी अल्लज़ी अअबुदुहु वल्लज़ी अदऊकुम लिइबादतिही हुवा वाहिदुन अहदुन ला शरीका लह वला शबीह लह वला नज़ीर लह ला फ़ी ज़ातिही वला फ़ी सिफ़ातिही वला फ़ी अफ़आलिही फ़हुवा जल्ल व अला वाहिदुन अहदुन लैस कमा यअतक़िदुन नसारा बित्तस्लीस अल अब वल इब्न व रूहुल क़ुदस वला कमा यअतक़िदुल मुश्रिकून बितअद्दुदिल आलिहा। क़ाल फ़ी तस्हील वअलम अन्न वस्फ़ल्लाहि तआला बिल वाहिद लहू सलासतु मआनिन कुल्लुहा सहीहतुन फ़ी हक़्क़िही तआला। अल अव्वल अन्नहु वाहिदुन ला सानिय लहू ला सानिय मअहू फ़हुवा नफ़युन लिल अदद। वस्सानी अन्नहु वाहिदुन ला नज़ीर वला शरीक लहू कमा तक़ूल फ़ुलानुन वाहिदुन फ़ी अस्रिही ऐ ला नज़ीर लहू। वस्सालिस अन्नहु वाहिदुन ला यनक़सिम वला यतबअज़। वल्मुरादु बिस्सूरा नफ़युश शरीकी रद्दन अलल मुश्रिकीन। वक़द अक़ामल्लाहु तआला फ़िल क़ुरआन बराहीन क़ातिअह अला वहदानियतिही तआला व ज़ालिका कसीरुन जिद्दन व अवदहुहा अर्बअतु बराहीन। अल अव्वल क़ौलुहु तआला अफ़मन यख़्लुक़ु कमन ला यख़्लुक़ व हाज़ा दलीलुल ख़ल्क़ि वल ईजाद। फ़इज़ा सबत अन्नल्लाह तआला ख़ालिक़ुन लिजमीइल मौजूदात लम यसिह अन यकून वाहिदन मिनहा शरीकन लहू। वस्सानी क़ौलुहु तआला लौ कान फ़ीहिमा आलिहतुन इल्लल्लाहु लफ़सदता व हुवा दलीलुल इहकाम वल इब्दाअ। अस्सालिस क़ौलुहु तआला लौ कान मअहू आलिहतुन कमा यक़ूलून इज़न लब्तग़ौ इला ज़िल अर्शि सबीला व हुवा दलीलुल क़हरि वल ग़लबह। अर्राबिअ क़ौलुहु तआला मत्तख़ज़ल्लाहु मिन वलदिन व मा कान मअहू मिन इलाहिन इज़न लज़हब कुल्लु इलाहिन बिमा ख़लक़ वलअला बअदुहुम अला बअद व हुवा दलीलुत तनाज़ुअ वल इस्तिअला। सुम्मा अक्कदल्लाहु तआला वहदानियतहु व इस्तिग़नाअहु अनिल ख़ल्क़ फ़क़ाल अल्लाहुस समद ऐ हुवा जल्ल व अला अल मक़सूद फ़िल हवाइज अला दवाम यहताजु इलैहिल ख़ल्क़ु व हुवा मुस्तग़निन अनिल आलमीन। लम यलिद ऐ लम यत्तख़िज़ वलदन व लैस लहू अब्नाउन व बनाउन फ़कमा हुवा मुत्तसिफ़ुन बिल कमालात मुनज़्ज़हुन अनिन नक़ाइस। क़ाल अल मुफ़स्सिरून रहिमहुमुल्लाह फ़िल आया रद्दुन अला कुल्लि मन जअल लिल्लाहि वलदन कल यहूद फ़ी क़ौलिहिम उज़ैर इब्नुल्लाह वन नसारा फ़ी क़ौलिहिम अल मसीह इब्नुल्लाह व कमुश्रिकिल अरब फ़ी ज़अमिहिम अन्नल मलाइका बनातुल्लाह। फ़रद्दल्लाहु तआला अलल जमीइ फ़ी अन्नहु लैस लहू वलद लिअन्नल वलद ला बुद्द अन यकून मिन जिन्सि वालिदिही वल्लाहु तआला अज़लियुन क़दीमुन लैस कमिस्लिही शै फ़ला युमकिन अन यकून लहू वलद व लिअन्नल वलद ला यकूनु इल्ला लिमन लहू ज़ौजह वल्लाहु तआला लैस लहू ज़ौजह। व इलैहिल इशारा फ़ी क़ौलिही तआला बदीउस समावाति वल अर्ज़ अन्ना यकूनु लहू वलद व लम तकुन लहू साहिबह। फ़क़ाल वलम यूलद ऐ लम यूलद मिन अबिन वला उम्मिन लिअन्न कुल्लु मौलूदिन हादिसुन वल्लाहु तआला क़दीमुन अज़लियुन फ़ला यसिह्हु अन यकून मौलूदन वला अन यकून लहू वालिदुन।
وقد نفت الآية الكريمة عنه تعالى إحاطة النسب من جميع الجهات، فهو الأول الذي لا ابتداء لوجوده، القديم الذي كان ولم يكن معه شيء غيره، ولم يكن له كفوا أحد، أي ليس له جل وعلا مثيل ولا نظير ولا شبيه أحد من خلقه، لا في ذاته ولا في صفاته ولا في أفعاله، كما قال رب العزة في آية أخرى: ليس كمثله شيء وهو السميع البصير. قال ابن كثير رحمه الله: هو مالك كل شيء وخالقه، فكيف يكون له من خلقه نظير يساميه أو قريب يدانيه؟ وفي الحديث القدسي الشريف يقول الله عز وجل: كذبني ابن آدم ولم يكن له ذلك، وشتمني ولم يكن له ذلك، فأما تكذيبه إياي فقوله: لن يعيدني كما بدأني، وليس أول الخلق بأهون علي من إعادته، وأما شتمه إياي فقوله: اتخذ الله ولدا وأنا الأحد الصمد الذي لم يلد ولم يولد ولم يكن له كفوا أحد. وسبب النزول لهذه السورة في رواية أن بعض المشركين جاءوا إلى رسول الله صلى الله عليه وسلم فقالوا: يا محمد صف لنا ربك، أمن ذهب هو أم من فضة أم من زبرجد أم من ياقوت، كما كانوا يعني يصنعون الآلهة. فنزلت هذه السورة: قل هو الله أحد الله الصمد لم يلد ولم يولد. فهذه السورة تشتمل على 4 آيات، وهذه السورة تنزه الله سبحانه وتعالى عن صفات العجز والنقص، فقد أثبت الآية الأولى الوحدانية ونفت التعدد، قل هو الله أحد، وأثبتت الثانية كماله تعالى ونفت النقص والعجز، الله الصمد، والثالثة تثبت الأزلية، يعني أن الله سبحانه وتعالى أزلي وبقاءه. وهذه الآية نفت الذرية والتناثل، فيقول: لم يلد ولم يولد. والآية الرابعة تثبت عظمته وتنفي الأنداد والأضلال، فقال: ولم يكن له كفوا أحد. فالسورة إثبات لصفات الجلال والكمال. وروي عن النبي صلى الله عليه وسلم: من قرأ قل هو الله أحد فكأنما قرأ بثلث القرآن. قال العلماء: وذلك لما تضمنته من المعاني والعلوم والمعارف، فإن علوم القرآن 3: توحيد وأحكام وقصص. وتشتمل هذه السورة على بيان التوحيد، فهي ثلث القرآن بهذا الاعتبار. وقيل إن في ذلك ذلك في الثواب، أي لمن قرأها من الأجر مثل أجر من قرأ ثلث القرآن.